भैया का नाम से एगो बात याद पड़ गई। आज इन्हें खेसारी भैया छपरा विधानसभा से राष्ट्रीय जनता दल का उम्मीदवार, राजद पार्टी का उम्मीदवार बन के लालटेन छाप लेके आयल बड़न। गर्दा बा भैया, शुभकामना बा हमार पूरा बिरहा परिवार के तरफ से। आज जितना लोग हमार वीडियो देखत बा उनसे एक निवेदन बा कि एगो भोजपुरी के बेटा लड़ल बड़े। खेसारी लाल खाली छपरा के बेटा ना हुए, खेसारी लाल पूरा हिंदुस्तान के लड़का हुवन और पूरा हिंदुस्तान उनके प्यार करेला। आई बिरहा गावेला लड़का के हम जो ना सोचले रही और वह तहाँ पहुँचा दहली। 5 लाख, हम तो 100 200 500 आदमी के भीड़ में गाइला ये साहब छोट गवैया हैं, लेकिन वह 5 लाख के भीड़ में बुला के और वह गले से लगा के और वह कह दली कि सुधीर लाल यादव हमार छोट भाई हो। हम कहली कि हम वही दिन हीरो हो गए, हीरो बनी चाहे ना, लेकिन राउर छोट भाई निवेदन करत बा पूरा छपरा के जनता से कि एक बार सेवा करे वाला आदमी के मौका देवे के बा। खेसारी भैया जीतत अरे हाला बा कि एकदम बवंडर भइल बा। एगो कौन दिन तो चौधरी निकलल बड़े कहत अरे कि नचनियन के टिकट दिले बड़ो सम्राट चौधरी। अब हो है उतना नाम हमरा याद बा उनकर, वो कौन चौधरी हमें हम नहीं जानत। नचनियन के टिकट दिले बड़ा उनका। तोरा टीमवा में आदरणीय मनोज तिवारी जी कौन ची हमें भैया, आपके दल में आदरणीय पवन सिंह भैया का हमें, आपके दल में दिनेश लाल निरहुआ जी का हमें। वो लोग नचनिया ना हो, खाली खेसरिये नचनिया हमें का भैया। हाँ आए तब हो सके कोनो रिश्ता हो तनी जा। तो सरकार में एगो खेसारी भैया खातिर गीत बता। राजद के गो मछिया हरियर बनले अपना सार जियो बाग। राजद के गो मछिया हरियर बनले अपना सार भैया मोर खेसारी आरजेडी लभार भैया मोर खेसारी। खेसारी भैया का नाम पे यूट्यूब पर डाल दिया जाए। गोलू भैया इनाम दिले है। ए हो लालटेन के दीवाना मोर तेजा सभी जसनी डार। जय हो जय हो। हमारे मोनू यादव भैया, हमारे गोलू भैया इस सम्मान के लिए गोलू भैया के द्वारा पुनः 1000 रुपया पुरस्कार देवल गेल बा। मोनू भैया के द्वारा सम्मान कल गेल बा। हमारे कृष्णा भैया के द्वारा सम्मान कल गेल बा। कोट को प्रणाम धन्यवाद बा। आशीर्वाद के कामना कैसे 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 कैसे। ए हो लालटेन के दीवाना हमारे तेजा सभी जसनी छपरा का जनता से निवेदन बा कि रुआ सबे और रुआ सबे अब की बेरी बड़का भैया खेसारी भैया के जिताई जाए। कैसे लालटेन के दीवाना मोर तेजा सभी जसनी डार। लालटेन के दीवाना मोर तेजा सभी जसनी डार भैया खेसारी आरजेडी लभार। अखिलेश बाबा आए घरी, अखिलेश बाबा भी मेहनत करत रहे। अखिलेश कश्यप आपो खातिर कहतनी
बंटी भैया मेहनत कर करे आपो खातिर, संजय भैया संगे संगे बड़े आपो खातिर। कैसे अखिलेश संजय सुधीर लाल जसनी डर अखिलेश संजय सुधीर लाल जसनी डर अरे भैया के सारी चंदा के सारी आरा जेदी सनी डीजे मिर्जापुर वे हो मिर्जापुर विंध्याचली में होला नहीं हो बा अच्छा अच्छा बहुत बहुत दिल से धन्यवाद बा। लालू यादव के दिल में बैठैले बावे उनकर फोटो डीपी पर लगावले हावे खेसारी लाल खातिन भैया खातिन बड़ा हमारा खुशी बा के रुआ लड़त नहीं, लेकिन एकरा में एगो अभी मोबाइल पर खबर आइल है भोजपुरी जगत खातिन बड़ा बढ़िया खबर नहीं खे। बड़ा दुखद खबर बा कि बीमारी से लंबा दिन तक ग्रसित भोजपुरी जगत के और ऐसा शख्सियत हमने के बीच से आज रुखसत हो गई नहीं, जिनकरा चलते भोजपुरी जगत के बड़ा क्षति भइल बा। आज भोजपुरी जगत में बड़ा क्षति हो गई। कई दशक तक भोजपुरी विधा में अपने स्वर का जादू से भोजपुरी ऑडियंस पे भोजपुरी के जनता पे रवा राज कैनी। आज रुआ चल गई भोजपुरी जगत के बड़ा अखरता बिजली रानी जी, भोजपुरी जगत की विख्यात गायिका बिजली रानी जी। वो दौर ऐसा रहल जौना दौर में संसाधन का कमी रहल, जौना दौर में टीवी पर्दा मोबाइल ना रहल, वो दौर में बिजली रानी जी के सुने खातिर देखे खातिर हजारों का लाखों लाख जनता जुटत रहल। आज बिजली रानी जी हमरे गुरु तुल्य रुआ भगवान के प्यारा हो गई बानी, भगवान के श्री चरणों में स्थान ले चुकल बानी। ताज सुधीर लाल यादव बिरहा गायक का तरफ से बिजली रानी जी के श्रद्धा सुमन अर्पित कर रहल बानी और पार ब्रह्म परमात्मा से ये कामना कर रहल बानी कि हे परमात्मा भोजपुरी जगत के ऐसन आवाज आपके श्री चरण में गईल वाली वो आवाज के तो दुनिया बरसों याद करी, लेकिन उनकर आत्मा के अपने श्री चरण में स्थान दे बरुआ ये हम कामना करत बनी भगवान से। और अपने गीत संगीत के माध्यम से हम श्रद्धा सुमन अर्पित भी करत बनी। बड़ा सुंदर सुंदर तरज हो गई, धुन हो गई, बिरहा हो गई, समाजवादी गीत हो गई, आरजेडी गीत हो गई। एगो चीज ना भइल, जान तनी कौन चीज? हमने के पूज्य बाबूजी के आई बनी तेरही में, तेरही में आदमी आवेला निर्गुण ना होला नो तब बेकार लागेला। एगो हम निर्गुण गा देता नहीं तो हम लोग कमान सामान जोन बा ठीक होई। हां त ऐसन कोनो बात देखा हमारो ऊपर गार जीवन बना आ ऐसन बात बात एक दिन भेज दो, बात बात कही हो जा, समाज में हल्ला कइला से का मतलब बा? दे दे अपना भैया के आओ एगो बढ़िया तरह से तनी बजा दो। कारण भी भैया रणवीर भैया हम है तना नरियले का जरूरत बा, आदमी होई तो खुदे जानी। देला एक दिन आओ एगो, हालांकि हमरा से ऊपर 2-3 लोग अभी बाड़े, अभी ना मैं ट्राई मारे की कोशिश मत करो। पीछे वाला भैया आओ मास्टर कोनो तरह तनी बढ़िया। आहा
बात। देखा तरज बजा रहा हमारे मास्टर वाह कोनो हमरे जैसा आशिक अरे वाह प्रेमी के पहला प्रेम रोग लगल हो। प्रेम रोग बड़ा खराब है। एगो पिक्चर भी आई रहल प्रेम रोग, आदरणीय बड़े भैया खेसारी लाल यादव जी का। अच्छा खेसारी निवेदन बा कैसे एक खुशी तोहरा खातिर देखा साफ सुथरा तरज कहीं यहाँ माई बहन भी बैठल बाड़ी। सुना लड़का कहता हमरे दिलावा के चोरी हमरे दिलावा के चोरी पहला बार भइल बा। हमारा दिलावा के चोरी पहला बार भइल बा। एगो तोहरे जैसन लड़की से प्यार भइल बा। एगो तोहरे जैसन लड़की से प्यार भइल बा। के चोरी पहला बार भइल बा। हमारा दिलावा के चोरी पहला बार भइल बा। रुका मर्दे काहे घबरा जात बा? आज बड़ा घबराहट हो तुम जाना चाहिए तो लोग अच्छा न ले आए। एगो तोहरे जैसन लड़की से प्यार भइल बा। सुना इहो रोग कैसन बा। रतिया में सूतीला रतिया में सूतीला तो सपना में आवे गलिया पर चुमा दे के हमके जगावे। अरे रतिया में सूतीला तो सपना में आवे गलिया में चुमा दे के हमके जगावे। कहिया होई मिलन जिया बेकरार भइल बा। हो कहिया होई मिलन जिया बेकरार भइल बा। ये खुशी हमारा देख सुना हेतना आदमी जुटले बाड़े हम जुटले बाड़ी आ देखो अरे एगो तोहरे जैसन लड़की से प्यार भइल बा। एगो तोहरे जैसन लड़की से प्यार अरे एगो तोहरे जैसन ये अचानक हमला रहल एगो फरमाइश बा। हमार गीत एगो बड़ा इंस्टाग्राम पे ट्रेंडिंग में बा।